राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। भई आज गाल में बैठ के वीडियो शुरू कर दी है। ले भाई। अर घाम सेकां हां, ल्यो इब ल्यो आराम तै। और भाई, टेम हो गया 2:30 बजे का, अर दिन हो गए होंगे करा दो-तीन वीडियो शुरू करी। ये दे मशीन चला के आ रही हूँ, बिजली आगी फेर तो, याद कोनी, भूल गई। फेर छेड़ दो ना। हाँ। लत्ते धो रही है। लत्ते धोऊँ हूँ। अर चली गई थी, वारी लाई मशीन, काम का टेम तो अपना बैठ गया अड़ा के ना, सीत लेण गई थी ना, वीडियो करके अपलोड फ्रूटी पर आई तो न्यू ना फेर कंता बोली, खाए जा, बना रखी है, रोटी बन रही है, खा के ना रोड़ा बैठ के मार के बत्ते 2-4 मिनट, अर फेर आड़ै आण बैठे इस खाट पे दोनों जणी। इस खाट का फेर तन्नै बेरा ए है। घंटे दो लाए। सुशील आगी, सोनू आगी, हिमांशु आ गया, कोई न कोई आई है। हाँ, बैठे रहे आड़ै, खूब बत्ते फोड़े फेर। ये ले पटाल फेर सारा काम की, अब दोफारा होणा था। अर मिस्त्री आ रहे हैं दो आज, अपणा लाग रहे हैं काम सड़ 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 सड़। मनोज हैं दोनों। अनिति देखे नहीं है कौन के करे है। ना, ना, ना। तेरे बाल है। क्यूकर ना, ना, ना करे है? कमल तो बूझी, कमल ले लेने लाग रहे हैं, मैं फिर कोनी गई, बैठे गई आ रहे। देख्या हो? फर्श भी नहीं देख्या होगा। कोड पर बड़ी। अच्छा, वो बोल गई। चाय पाणी का टेम हो रहा था, अभी 2:30 बज रहे थे करा, इतना ही हो रहा था। इतना समित्र का फौजी आ गया था, चाय की कहण। सारा दिन घर ना रहेगी, इतना तो प्रेस मरेगा। अर समित्र बाहर आई ना, गले गले बुलाण आया ना, चा का टेम हो गया, आजा। समित्र बोली, बनवा ले, बालक सैं उड़ै, गुड्डी सै, कह के ना अर पी ले। बोले, अपणी मन्नै तो बोल्या कोई कोनी दिख्या उड़ै, तो बोले, अपणी आप बना के पी ले। तड़कै ए बखत उठ्या कर सारयां तै, अपणी आप बना के पी ले। तो बोल्या, इब भी आप बना के पी ल्यूँ। बोल्या, और के, कोई दिख्या ही कोनी तो मैं कोनी आंदी, मैं तो लोटी हूँ गाम में। मखा, समित्र तन्नै नहीं रहण देगा, जब बलणी यार आ ले है बन के तेरा तो। गल्यूं गल कोनी गई फेर। अर फेर चाह का 3 बजे टेम हो, उस टेम बहू बना भी दे है। आपै चाहे कोई हो चाहे ना हो, फोन फान करके बुला लें फेर, बाहर हो तो भी। तो आड़ै घाम था, 3-4, 4 बजे ताईं रहो है मेरे ख्याल में। हाँ, स्यार स्यार धो के आई थी, वा रामायण कहाणी बतावै थी, न्यू होया, न्यू करया, पाउच धर के भूल गई, अर वो सारा घर में टोह लिया, कित्ते नहीं पाया। अर फेर उड़ै ऊँ आई असमत उस जगह पर, परले घर में घाम में, फेर उड़ै धरया पाया, अर मर गया सै इसकी। बोल्या, न्यू करूँ, ओ निकम्मा, तू आड़ै बैठ्या सै, मैं सारा टोह्या इतने। बाहर तो उठ के भीतर पहुंचे भाई हम 4 बजे, 2:30 बज रहे थे जब। और उसके पाछै आगे फेर ब्लॉक उतरवाए, और उस बीच में फेर आगी वीडियो कॉल सारी छोरियां की, चारुआं की, और समित्र कंता उसमें लागी रही। उनका गेल समित्र के माँ आडा टेढ़ा बोल दे, और फेर वो अपणा हंसण लाग जाए। और मैं फेर एक बार न्यू ना, एक बार न्यू ना, न्यू हांडी गई, मिस्त्रियां नै चाह बना के दे के गई। फेर वो ब्लॉक वाला कई बार न्यू सोची, मखा भाई ये तरवावां एक एक करके नहीं, एक भाई गिरवावां क्यूकर, के करां मखा, क्यूकर रसाई आवै। तरवाण में तो घणी लागेगी वार मखा, 1700 ब्लॉक थे। फेर बोल्या, किम्मे कोनी होंदा, ट्रैक्टर आला बोल्या, न्यू गेरां हम तो न्यू गुरड़ां। मखा भाई गुरड़ा दे फेर अपणे भी। न्यू गुरड़ाओ सो तो आस्ते आस्ते करके उसनै गेर दिए, वो कोनी दिक्कत होई किम्मे, ठीक उतर गए सारे। चल गया काम। फेर मखा ले भाई सांझ होगी है और जम्मा घाम भी जा लिया है। अर इब चालो भीतर, मखा अपणी और चा बना के पी ल्यां, वार होगी है जम्मा। फेर आड़ै भीतर पहुंचे, पहले चा चढ़ा राखी थी मन्नै, पाछै आई, फेर हम बुलाण जाऊं थी मैं, मखा बणगी सै, आ जाओ। बोले, आ गया हम तो छोरियां नै खंदा की। छोरियां नै कित खंदा है, मखा बोले, फोन काट आए ना, अक सारी काम कर लियो बेबे अपणा अपणा। ठीक करया मखा बेबे। फेर आड़ै बैठ के ना हमनै चाह पी के मैं खाया पिया माड़ा मोटा, मखा ए लाडू ले ले समित्र यो तेल आला। न्यू बोली, ना, पेट दुखै है। मैं नी लेंदी। और मशीन लाग रही थी, कपड़े धोण लाग रहे थे, तो उसमें मशीन के धोरे कैमरा लाग रहा था, तो म्हारी कम सुणे थी। हंसी मजाक चाल रहे थे पूरे फुल मस्ती भरे। फिर उसमें जूते गेर राखे थे मन्ने, उसकी गड़गड़ घणी आवे थी। मैं कहा, "तो भाई मठ मर गया, समित्र की बात नहीं सुणाण पाए एक भी।" न्यू पूछूं थी, हंसी करूं थी, मैं कहा, "के बतावे थी छोरियां ने?" बोल्या, "बस न्यू बताऊं थी अक।" ये बेचेंगी जब लकड़ आऊंगी फिर। रे। काढ़ांगे बेटा, काढ़ांगे। फेर वो क्यों ना करे रे मनोज? ये उराली तो दबे गई। वो टुकड़ी ला ले रे, ना टुकड़ी कहूँ सूं। हाँ, रसोई में वो पत्थर स्लेब तार दे रे बेटा। ना, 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 ठेकेदार ने सांस भी काढ़ण द्यां। हाँ, बस ये। हाँ। हाँ। अपने घर के काम का था, पान बेरा किसके करवाना है? ये तो सारी ये दब गई उरे तो पहले। ये तो काढ़ रखी है, इसके नीचे भी तो थी। इतना। अरे, ये फिर काढ़ लेंगे मनोज। ये माटी गिरण लाग रही भी इसके ऊपर, पहले कढ़वाई होंदी। गुड्डी में के देखूं थी, के कर हैं? तो कै दिन हो गए धो रही थी, देखा होंदा, करवाया बेबे, होंदा। तू भी धो रही थी, तू भी धो रही थी। तीन तीन बैठी सो मैं। तीन ते गाड़ू होया करन, बालकां का नया दिमाग हो है। तो ये उरे सी माटी करवा दी, और दबण लाग रही। ए गुड्डी, हम तो कितना ही करवा द्यां, तो ना विचार काढ़ने, काढ़ने बहुआं ने तो आके न। ना विचार कोनी। हम करावां ही ना इसतै अच्छा। नीचे ही दब गई सारी। न्यू तो हो जा, फिर कहाँ कराया कोनी जाए तो कहूँ बहू। ठीक। पाड़ रख्या, उरे करवा ले माटी। हाँ, यो उरे तो है। हाँ। हाँ, ईंट तो न्यून न्यून से। और यो लाग रहा है जरा उसका पैड़ का वो बनाओ हो रे जगह। ये लिपाई करेंगे। अच्छा। हाँ, हाँ। इसके नीचे को से ये पड़वा लियो सारी। ठीक है गुड्डी, कल पक्का करांगे यो काम। पक्का। और कुछ भी कराना है? यो माटी गेरी डो मारा, जब ये कढ़वा के फेर मारना था उरे डो। ये इतनी खूब है तो। अड़े थी बेटी, पहला क्यों ना बताई ये बात? ये बतावे। मन्ने के बेरा था यो कितना क्यों। हाँ, मौसी ने बेरा था सारा। इतना ही मन्ने बेरा था। फेर भाई गुड्डी रानी आ गई थी बहू, अड़े बैठे रहे को बार तो भीतर, फेर उड़े बाहर हांड के आए, पाछे फिर वो चली गई घरां में, लागी काम, ये कपड़े रह रहे थे निचोड़ने, लाइट चली गई थी बीच में। फिर आई जब धोए और पानी न्यू बरतना पड़ा कती घी की ढाल, देख देख के न आकम नहीं हो जावे। 15-15 दिन हो जाए नलके आई, जाड्यां में भी तो गर्मी में के हाल होगा। क्यूकर काम चाले बता, इतने दिन का पानी आदमी क्यूकर स्टोर करे। अर दोपहर ते तो बैठी रही 12 बजे ती, तो न्यू बत्ते फोड़ी गई। फेर मेरे याद आई, मखा आज तो लाइट भी सै अर घाम भी सै, ले मखा लत्ते ना धो ल्यूँ। जब जाके धोए ये दो तीन सूट हो रहे थे के फिर उनके गले के स्याल हो ज्या, जर्सी हो ज्या, अर के मैं ये पर्दे पर्दे एक बाल्टी में गले धरे थे और ऊपर उनका कप गिलास धर रखे थे एक। तो वो बाल्टी चाही मिस्त्रियां ने, जब वा दे के आई ना, जब लिकड़ी उसमें तो वह सारा सौदा न्यू ही अपना बोझ के धर रख्या है। फिर मखा ल्या इन्हें भी धो द्यां, आज मशीन लग गईगी और सज सज संगवा लिया सारा सौदा न मखा। फिर भी मिस्त्री जाया पाछे उड़ा का संगवाऊँ, खाट खटोली खड़ी करूँ, कुर्सी कार्सियां ने भीतर लेके आऊँ, लाइट जला के आऊँ उड़े। न्यू करदी करदी अंधेरा हो जावे। फिर मैं उनके चाह पानी के कासन ठा के ल्याऊँ, टुकड़ी आने लाग उन ताई चाह पानी दे के आऊँ। 7 आराम तो बज जा मन्ने। इसा काम। फिर बारी आ गई अपनी रोटी खाण की। चटनी छौंकी थी तड़के और चून भे के धर रख्या बाजरे का। अर फिर सीत लेण गई कंता के। मखा ल्या रोटी खावांगे, बोल्या बन रही सै आड़े, बाजरे की बना रखी है, मन्ने भी आलू का साग सै, आलू पालक का, खा लेना आड़े। मखा चून भे के आ रही हूँ आज मखा। बोल्या ना ना, आड़े बने रही, खा ले, फिर ये बासी पड़ी रहेंगी। अपना मार के पलाथा अर खा के न रोट पी के एक मग सीत अर अपना आगी उल्टी है। धरी रही फिर वह। वो चून सारा। पाछे दिन में भूख लागदी है ना, 10, 10:30, 11 इतना टेम हो जा है, रोटी खांदे नी तो दूसरे फिर खाओ कौन जाड्या में। ले मखा इब घालां इसकी। रोटी खराब होंदा कोनी, चाहे जाड्डे मतलब बाजरे का हो, चाहे गेहूं का हो, कोई सा काम भी हो तो भी आ जाओ, रोटी खा ल्यो। प्याज, टमाटर, हरी मिर्च, ये तो चटनी छोक राखी है, घणी तीखी बन गई जमा ए, घणी उसी मुँह जलनी मिर्च थी, जमा जल गया कालजा फिर रोटी खा के न। अर गरम दूध हो जाए, अर गरम रोटी थी, सारा सौदा गरम गरम खा के न, अर फिर रसाई सी बिगड़ी आज तो जमा ए। अर स्वाद लागे, सीली कोई चीज इन दिनां में भाव भी कोनी, अर खाओ तो सीलक सालक का भी भर हो, ताती ताती हो जाओ सारी चीज। रोटी तो ताती अच्छी लागे, फिर दूध भी तत्ता ही लागा अच्छा। तो भैया थी कुछ आज की वीडियो ब्लॉग, अपनी पूरे दिन की दिनचर्या। न्यू अपना दिन लिकड़ा है, न्यू अपना काम लाग रहे हाँ, किमे किमे कुछे कुछे। और सहज न्यू आण लाग रहा है बल में थोड़ा थोड़ा, भाई हाँ बनेगा और बन जाएगा, तो अपना प्यार साथ सपोर्ट न्यू बनाए।